नाज़िन, वज़ीर आज़म इमरान खान भारत सां لاڳاپن बाबत अॼु इजलास तलब करे वरितो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मराठी जो रिपोर्टर मदثر राजपूत। जी मदثر, छा तफ़सील आहिनि? जी, जीअं त वज़ीर आज़म इमरान खान भारत सां لاڳاپن जे हवाले सां ख़ुसूसी इजलास अॼु तलब कयो आहे। मां पंहिंजे नाज़रीन खे ॿुधाईंदो हलां त वज़ीर आज़म जेको इजलास तलब कयो आहे ख़ासि तौर ते भारत सां तिजारती लाॻापा बहाल करण जे हवाले सां CCI जे इजलास में ECC जे इजलास में फ़ैसिलो कयो वियो, जंहिंमें चयो वियो त भारत खां खंडु ऐं कपह घुराई वञे ऐं उन जी मंज़ूरी जे लाइ वफ़ाक़ी काबीना खे चयो वियो। वफ़ाक़ी काबीना जो जेको कल्ह इजलास थियो उन में इहो फ़ैसिलो कयो वियो त फौरी तौर ते लाॻापा बहाल न कया वञनि। इन हवाले सां हिकु काबीना जे मेंबरनि ते मुश्तल हिकिड़ी ज़िली कमेटी ठाही वञे जेको इहो हिन हवाले सां सॼी सूरतहाल ते फ़ैसिला करे त छा भारत सां तिजारती लाॻापा बहाल कया वञनि न कया वञनि। इन हवाले सां इन सिलसिले में अॼु वज़ीर आज़म इमरान खान इहो इजलास ख़ुसूसी तौर ते तलब कयो आहे, जंहिंमें परॾेही खाते जा आला अमलदार, परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी समेत वफ़ाक़ी वज़ारत दाख़िला ऐं वफ़ाक़ी वज़ारत इंसानी हक़ूक़ समेत कश्मीर कमेटी जा जेके चेयरमैन आहे शहरियार अफरीदी, उहो शिरकत कंदो इन इजलास में। ब्रीफिंग ॾिनी वेंदी त भारत सां हिन वक़्तु कहिड़ी सूरत ते लाॻापा बहाल थिया आहिनि। इहो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त 5 अगस्त जेके कश्मीर में भारत इक़दाम कया हुआ, उन खां पोइ पाकिस्तान पारां जेके बि लाॻापा वॾे पैमाने ते तिजारती लाॻापा बहाल हुआ उन्हनि खे ख़तमु कयो वियो। उन खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर इहे लाॻापा बहाल करण जे हवाले सां ॻाल्हि ॿोल्हि जो सिलसिलो शुरू थियो ऐं खंडु ऐं कपह जी हुतां भारत खां घुराइण जे हवाले सां फ़ैसिला कया विया। उनखे काबीना में मंज़ूरी जे लाइ पेश कयो, जेके रिजेक्ट थी आहे। इहा कमेटी अॼु फ़ैसिलो कंदी त इहे ज़िली कमेटी ठहंदी, उनजा टर्म्स ऑफ कंडीशंस कहिड़ा हूंदा ऐं कहिड़े तहत इहे भारत सां लाॻापा बहाल कया वञनि ऐं केतिरे हद ताईं जारी रहंदा। इन हवाले सां बि जेके तिजारती जेके बिज़नेसमैन कम्यूनिटी आहे उन में त इहो ख़ुशी जो इज़हार आहे, पर अक्सरियत जेकी अवाम आहे, पाकिस्तान जी अवाम इन हवाले सां सख़्तु कावड़ जो बि इज़हार करे रही आहे त कश्मीर में भारत जा जेके जारी मुज़ालिम आहिनि उन्हनि जे तहत पाकिस्तान खे इहे लाॻापा बहाल न करणु घुरिजनि। जी मदثر, तव्हांजी महिरबानी।